अगर आप भी चाहते हैं ट्रेवल म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by Tribal Music. Music by Mohan खाना छोड़ा देता उघारा के हौसला दुआरा पदाता उचियार के खाना छोड़ा देता उघारा के हौसला दुआरा पदाता उचियार के ओही के चाटी भलेला नाटी बनिहारा ना ओकरा करनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से सावन रिकॉर्डिंग स्टूडियो चलेला जो बनार सखी चलनी से आय हाय चले रहन ओकर लागे न सुनर कहां से सीखी आइल बाते हुनर माने न बात बनी नया लर तोरी देवेला मोर सुकुमार देह तोरी चले रहन ओकर लागे न सुनर कहां से सीखी आइल बाते हुनर माने न बात बनी नया लर तोरी देवेला मोर सुकुमार देह तोरी जिए न पाइब दवा जे खाइब गत जे भइल मुसहरानी के चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से चलेला जो बनार सखी चलनी से आय हाय दही के झोरी झोरी पैलस बिहारत भई के हाथे दोनों जो बना के मौलत हिले ऐसे जैसे हिले लखामा विवेक सावन छोट मारे लामा आय हाय दही के झोरी झोरी पैलस बिहारत भई के हाथे दोनों जो बना के मौलत हिले ऐसे जैसे हिले लखामा विवेक सावन छोट मारे लामा धसधर में अंदर इनके मनोहर के मारा बयाजी हम पढ़नी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से खाना छोड़ा देता उघार के हौसला दुआरा पदाता उचियार के ओही के चाटी भलेला नाटी बनिहारा ना ओकरा करनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से चलेला जो बनार सखी भतार धक चलनी से सावन रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेगिया।